ସବୁ ଅର୍ଥ ହୋଇଯିବ। ହରେ ମାରୁତି କାକ ଚଞ୍ଚୁ ଘାତ ଚିହ୍ନ ନାହିଁ ତା ଶରୀର। ପ୍ରଭୁ ମାୟାବୀ ଇନ୍ଦ୍ରଜିତର এই କୂଟ ଚକ୍ରାନ୍ତରେ ମାରୁତି। ପ୍ରଭୁ ରେ ଚୋର ପୁତ୍ର ମାୟାବୀ ଇନ୍ଦ୍ରଜିତ, ଯେତେ ମାୟା ଜାଣୁନା କାହିଁକି ନିଶ୍ଚୟ ମୋହର ବଳରେ ସମଗ୍ର ଲଙ୍କା କଟକ ନିଶ୍ଚୟ କରିବଇ ଧ୍ୱଂସ। ହଁ ନିଶ୍ଚୟ କରିବଇ ଧ୍ୱଂସ। प्रभु न जानिछ इंद्रजित रमया प्रभु न जानिछ तुमे इंद्रजित रमया लंकापति प्रभु सुन रघुनाथ लंकार वृत्तांत गुप्त भावे शुणी रघुनाथ लंकार वृत्तांत गुप्त भावे शुणी इंद्रजित गुण गाइगे आदेश दे रावण पुत्र सहीगे युद्धे सुर तीन गोटी बरस तपस्या मोर पाई असुर तीन गोटी बरस जिए बारा बरसा ताकू मारिब से गुआ बच्चे इंद्रजित यज्ञ करुअछि सही इंद्रजित यज्ञ करुअछि सही यज्ञ मत एक रथ उत्पन्न होइबा तही सेही रथरे बसी हेब त्रिपुर विजयी सेही रथरे बसी प्रभु रघुनाथ निकुंबिला बट वृक्ष मूल इंद्रजित करुअछि यज्ञ लंकापति से यज्ञ मधु एक रथ होइब उत्पन्न से रथरे बसी इंद्रजित होइब त्रिपुर विजयी नहीं प्रभु रघुनाथ तर यज्ञ भग्न करंतु प्रभु हे सखा पूरी बिरुकिए रही अछि एही दिने भुवने प्रभु करेनी भोजन पुड़ी करेनी शयन पुड़ी करी नहीं रति संग से अरे पुरी बिरुकिए अछि एही दिने भुवने इंद्रजयी इंद्रजित को करिव निहत नल नील जमेब सुषेण मारुति प्रभु अरे कहटरे के उपाय अछि मते कुजे बहुत किपरि अरे किपरि इंद्रजयी इंद्रजित होइब विनाश लक्ष्मण अग्रज तू ही कोन जानि अछु भाई एपरि वीर के रही अछि एही तिनी भुवने भाई
কিপরি সেই পাপী ইন্দ্রজিত হইব বিনাশ বুধি মর হই যায় ব্রহ্ম যদি জানিওছ লক্ষ্মণ মু আগে বুঝাই কুহছে বহন লক্ষ্মণ মু আগে কুহ বুঝাই বহন এই সামান্য কথাকে তুমি কাইকি চিন্তা করছ অগ্রজ লক্ষ্মণ এই তিন ব্রত পালন করেছি এই সানুজ লক্ষ্মণ ভাই এই সানুজ লক্ষ্মণ এই প্রভু রঘুনাথ ভাগ ফল সত্য ন কইছ খাও প্রভু রঘুনাথ ভাগ ফল সত্য ন কইছ খাও ভকিব অধীন দাস ব্রত উপাসনা কলি নিদ্রা দেবী কুমুহি তিন কোটি বর মাগিল যে নিদ্রা দেবী করিব চিন্তা হে মোর ভ্রাতা ଯିବେ ମହି କରିବ ଚିନ୍ତା ହେ ମୋର ଭ୍ରାତା ଯିବେ ମହି ତୋହର ସାଙ୍ଗରେ ଯୁଦ୍ଧ କରିବାକୁ ବଳାଇଛି ସେହି ମନ କାହାରି ବି କଲିଜା କାଣ୍ଡ କରିବି ତାର ଭାରି ଚାହେ ଚଉଦ ବର୍ଷ ଅନ୍ଧାର ନିଦ୍ରା ଆସିବ ଚଉଦ ବର୍ଷ ଅନ୍ଧାର ନିଦ୍ରା ନ ଆସିବ ନେତ୍ର কৈমাত্র হইলে অদৃশ্য তিনি বর মাগিলই যে সদা শিব কহই সত্য বচন মর অটই সদা ইন্দ্রজিৎ হঠাই ভরা মায়াবী